কেবল দেব নাহি এ সানাধ্যক্ষ কারাদণ্ড শান্ত হওয়া নির্পথ কারাদণ্ড ভরত বন্ধ করে ভাঙিয়ে দেওয়া এ মহাশক্তিশালী ত্রিশূল ভয় করে ফেলেছিব নাহি এ কামোহ কাল এই কারাদণ্ড ভরত বিজয়ের স্বাদ চাখিবা তুম ভাগ্যরে নাহি মাত্র পরাজয় কলঙ্ক তুম কপালের লেখা আজি সবু হেব বিপরীত ভরনাথ জয় করি সমর ক্ষেত্রে ধরি নেবি তুম সুন্দরী পর্বতে পথ কারাদণ্ড রখ রখ তুম্ভ দেখ কাক পরি ভাবনা কেতটা সিনা ছিট কন্যা হয় মাতা সঙ্গে সম ছিট কন্যা হয় মাতা সঙ্গে সম ভ্রমরে পরিণ ভাবি ছুমনা কেতটা সিনা মত মত হই চাহিও ছুকিয়া বাট বনা হই মারি যাব মত মত হই চাহিও ছুকিয়া বাট বনা হই মারি যাব Niatia tukare kharahi phota niatia tukare kharahi phota amare porilo keta tasina anil patho kagondo এই নম্বর সহ্য ভরনাথ শিব আরম্ভার কটু বাক্য কহি কটু অচ্ছু পক্ষ করি নৌপথ আছে কেবে নৌকরিবি ক্ষমা এক পথ পাপ করি কহি দাস আছে কথা পকাইবি জমর নৌকা ধরে নেবি পার্বতী না পারিব রক্ষ এসো হেব সত্য সত্য দশটি গোসাক্ষীরা এও ধৈর্য তো অস্ত্র কর্তব্যে মারিব মারে পুরা নির্পথ কারাদণ্ড হে মহাকার শিব আজ যত নেত্রা নয় পরে যাব ধ্বংস এই নম্বর সাক্ষ্য ভরনাথ শিব কারাদণ্ড অশ্রী করতে বদ্ধ করি ধরে নেবি তো সুন্দরী পার্বতী সুন্দরী নির্পথ দানব চন্দ্র ମୁଁ ହେଉଛି ଦେବଙ୍କର ଦେବ ମହାଦେବ ମୁଁ ଆଜି ତୁମକୁ ନ କରିବି କ୍ଷମା
নেতা আমার চাই যাবে সতঙ্গত হল কারণ ମୁଁ ହେଉଛି ମହାକାଳ ଶିବ। ଅବାଧ୍ୟ ହୁଏନି କୁମାର, ମୋ କଥା ଥରେ ଶୁଣ। ନା ପ୍ରଭୁ ମୁଁ ତମ କଥା ଶୁଣିବା ପାଇଁ ବାଧ୍ୟ ପ୍ରଭୁ। କଣ କହୁଛ ତମେ? ପ୍ରଭୁ ମୁଁ ତୁମର ସବୁ ତ୍ରୁଟିକୁ ମାର୍ଜନା କରିବି। ପ୍ରଭୁ ତମେ ଯଦି ଅନୁତାପ କରି ପଛକୁ ଫେରି ଆସ, ନା ପ୍ରଭୁ ନଚେତ୍ ତମେ ସନ୍ତାନରେ ଜଡ଼ିତ ସେ ବରଂ ଭଲ ହେବ ମୁଁ ପଛକୁ ଫେରି ଆସି ମୁଁ କେବେ ଏଇଟା ଅପମାନ ସହ୍ୟ କରିପାରିବି। ସେ ଦରିଦ୍ର ଭିକାରୀ ବ୍ରାହ୍ମଣ ଝିଅ ସେ ପୁଣି ମୋ ଆଗରେ କରିବା ବଡ଼ ବଡ଼ କଥା। ନା ପ୍ରଭୁ ଏଇ କଥାକୁ ମୁଁ କେବେ ବି ସହିପାରିବି। ତମେ ବାଟ ଭୁଲି ଅବାଟରେ ଧାଇଛ କୁମାର। ପ୍ରଭୁ ତେଣୁ ତୁମକୁ କଣ୍ଟା ଛଡ଼ା ବାଜି ରକ୍ତାକ୍ତ ହେବାକୁ ପଡ଼ିବ। ନା ପ୍ରଭୁ ମୁଁ ସେ ଦରିଦ୍ର ଭିକାରୀ କରିବା ସରସ୍ୱତୀକୁ ନିଶ୍ଚୟ ଦେବି ପ୍ରଚଣ୍ଡ ଆଘାତ। ନିଶ୍ଚୟ ଟଳି ପଡ଼ିବ ତଳକୁ ତଳକୁ। ନା ନା କମଳା, ତମେ କାହାରିକୁ ପ୍ରଶଂସା କରିନେପାର, କିନ୍ତୁ ଘୃଣା କରିବାର ତୁମର କୌଣସି ଅଧିକାର ନାହିଁ। ନା ପ୍ରଭୁ ମୁଁ ସେ ଭାଷାନୀ ସରସ୍ୱତୀକୁ ଘୃଣା କରେ ପ୍ରଭୁ ଘୃଣା କରେ। କମଳା, ପ୍ରଭୁ ତମେ ଯଦି ମୋ ଭକ୍ତ ବିରୁଦ୍ଧରେ ଯିବ ତେବେ ମୁଁ ଭୁଲିଯିବି ତମେ ମୋର ପତ୍ନୀ ବୋଲି। ତାମାନେ ତମେ ତମେ ମୋ ବିରୁଦ୍ଧରେ ଉଷ୍ଟ ଖାଇବ। ସେ ସରସ୍ୱତୀକୁ ଉଷାରେ ରଖି ମତେ କ'ଣ ସବୁଦିନ ପାଇଁ ଛୋଟ କରିଦେବ ଏଇ ଦୁନିଆ ଦାଣ୍ଡରେ। ମୋ ବିରୁଦ୍ଧରେ ଅସ୍ତ୍ର ଉଠାଇବ ପ୍ରଭୁ। ତମେ ମୋ ବିରୁଦ୍ଧରେ ଅସ୍ତ୍ର ଉଠାଇବ ପ୍ରଭୁ। ଭକ୍ତ ମୋ ଜୀବନ, ଭକ୍ତ ମୋର ଧନ। ତା ବିନା ତୁଚ୍ଛ ଲାଗେ ମୋତେ ଏଇ ସାରା ସଂସାର। କାରଣ ମୁଁ ଭକ୍ତର ଆଉ ଭକ୍ତ ମୋର। ମୁଁ ଭକ୍ତର ଭକ୍ତ ଜୀବନ ମୋରା। ମୁଁ ଭକ୍ତର ଜୀବନ ମୋରା। জীবন মোরা চলে আসবে
जड़े अंतर तीर तार होए मो अस्थिर तापाई मु करुणा सागर अहंकार नाही ता मनर ता दुखरे जड़े अंतर तुम निजार भक्त आपनार तुम निजार भक्त आपनार आरतरे कर विचार भगतर भगत जीवन मोरा भगतर भगत जीवन मोरा। प्रभु तमे ताहले मते भूली जीव सबुदिन पई तमे मते भूली जीव प्रभु ना भूली जीव मते ना कमला तमे ये कौन कहूछ प्रभु भौतिक सुखरे तमे भूली जाउछ मोहर शक्ति प्रभु किंतु मु नरक थाए कहार गर्व दंभ अहंकार ए विश्व दरबार प्रभु ए विश्व दरबार प्रभु हाँ प्रभु मजी ठीक जानी परिली मजी ठीक बुझी परिली तमे से पासंडी सरस्वती को उच्चरे रखी मते सबुदिन पई निच करबे चाह ए तुमरा मो ठरे नाही केबे भी हेले ए के दिशई मलियो नानी आज काहे मुख दिशई मलिलो सरस्वती तमने तुम मते कोन कहबा को चाहू हां कोन कहबा को चाहू ना नानी ना सरस्वती कहार भाग्य लेखले को तुमे लिखि ना हो नानी कहार भाग्य को गढ़ी देबो आ कहार भाग्य को तुमे भांगी देबो तोरे लेखनी अछि बोली तो कोन शत्रुजा को लिखि दबो नानी कह तो कोन शत्रुजा को लिखि दबो ना नानी ना मो करछ अपराध हाँ नानी हाँ काहे कि प्रभु कर भक्त शिवच्छ ब्राह्मण को भाई की लगाई दे मरण कष्ट काहे कि तार शिशु पुत्र को बाधा करछ नानी से उत्तरटा तमको मते देबा को पड़िबो नानी देबा को पड़िबो उत्तर कहछ नानी मो से उत्तरटा तते देबा पाई बाध्य न बाधा नानी सरस्वती से उत्तरटा तमे ही मते देबा को पड़िबो सरस्वती अंधटा अंधटा बाटन पाइन हट हटा विपद पड़िले काटाई अन्यको विपद पड़िले काटाई अन्यको जाने नहीं भला मंदटा बाटन पाइन हट टूटे जे बासिरी साजे थबाइरी हटा हटा उठाहे अहंकारी टूटे जे बासिरी साजे थबाइरी हटा हटा नाही अहंकारी
कर कहूची चार दरिद्र भिखारी ब्राह्मण घर झियो एते तोर गर्व तो अहंकार तू पुणी मो आगे कहबू बड़ बड़ कथा मु देखबी से मूर्ख शिवस्व ब्राह्मण को किपरि रक्षा करबो मोहरी कबल ध्वंस करदेवी तार आशा भरोसा आ भविष्य पुनर्बार गले मोहर भक्त विरुद्धे मु मठ तुमको न करबी क्षमा नानी मु मठ तुमको न करबी क्षमा नानी तामने तू कहचु मो विरुद्ध रे तू उठाई वस्त्र निश्चय नानी निश्चय मो तो ताज केबे न करबी क्षमा नानी मो से ठिया हुआ नानी भलरे कहूची सीठरे ठिया हुआ नचते मो माथा भूली जीवी तमे हेउच मोर बड़ भक्ति बोली मु भूली जीवी तमे हेउच मोर बड़ भक्ति बोली मु मठ पुनर्बार तुमको सतर्क कर देउची नानी इबे पुनर्बार न जाओ मोहर भक्त विरोधी बेल थाउ थाउ पछको फेरी आस नहले खसी जीव तुमे दिने खसी जीव ए दुनियार तळ पहाचको नानी हां तुमे दिने खसी जीव ए दुनियार तळ पहाचको तुमर भी मन रखा उचित मु हेउची ब्रह्मांक नंदिनी सरस्वती मु हेउची ज्ञानदात्री सरस्वती एते तोर गर्वद अहंकार अपेक्षा कर दरिद्र भिखारी ब्राह्मण घर झियो ए रत्नकर सागर नंदिनी महालक्ष्मी कौन कर पारुछि से मूर्ख शिवस्व ब्राह्मण कालदंड ग्रहण करंतु माता कहतु माता किए तुमर शत्रु कहार करी सर्वनाश तमें जिते शीघ्र पारुच से मूर्ख शिवस्व ब्राह्मण को जाई बध कर ताहार पति को बध कर जाई बध कर काल दंड कर निर्देश पालन काल दंड कर निर्देश पालन निश्चित ধ্বংস করে দেবী বিপ্ল কুল কুশত হারি চিপ এ দুনিয়া হারি চিপ এ দুনিয়া সংসারে চলিব জয়ী कारीगर एते तार गर्व दरिद्र बाहन कन्या एते तार गर्व गर्व करी चंद्रमा एते तार धर्म मन बहु बड़ कथा मन बहु बड़ कथा भिकारी मते দক্ষ মহাকাল মুহি অহর শক্তি কেতে কারে চল নাই পাই হই কহে
शीघ्र पारुच बध कर जाई से मूर्ख शिवस्व ब्राह्मण आउ ताहार पत्नी सुर्भा को कारादंड क्षण तुम्हें हरिभ अपेक्षा कारादंड निश्चय पाइब ताहार वंशर खबर मत तुम्हें आशीर्वाद कर माता मुझेपरी दिग्विजय हो फेरी आसबि तुमरी कोल को मत तुम्हें आशीर्वाद कर माता मत आशीर्वाद कर अपेक्षा कर दरिद्र भिकारी घर झील सरस्वती मु देखबी तो किपरि रक्षा करिबु से मूर्ख शिवस्व ब्राह्मण को मोहरी कबल निश्चय ध्वंस करदेवी तार आशा भरोसा आ भविष्य कहीं ना मो हेउछि क्षीराधितनया रमा सिया महल सागर नंदिनी जगत बंदिनी कमला